अगर आप भी चाहते हैं कि एसएस फिल्म्स मोतिहारी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो इस चैनल को सब्सक्राइब करें और साथ ही बेल आइकन को दबाना ना भूलें। Presented by SS Films मोतिहारी। म्यूजिक बाय सौरभ ऐश्वर्या। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा, नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा, नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा, सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा। नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा, नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा, सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा। नियत खराब लागे करताऊ घात हो, खोजे के बहाने डाले ऊपर नीचे हाथ हो, ऊपर नीचे रे। नियत खराब लागे करताऊ घात हो, खोजे के बहाने डाले ऊपर नीचे हाथ हो। इहे रहन देखी मन पागलाइल बा, मन पागलाइल बा। इहे रहन देखी मन पागलाइल बा। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा, सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा। सौरभ डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मोतिहारी। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा। रतन रतनेश खोजे सौरभ ऐश्वर्या, राइटर संदीप प्रदीप सटता पंजरिया, सटता पंजरिया। रतन रतनेश खोजे सौरभ ऐश्वर्या, राइटर संदीप प्रदीप सटता पंजरिया। किशन सुधीर मिठू संगे संगे आइल बा, संगे संगे आइल बा। किशन सुधीर मिठू संगे संगे आइल बा। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा, सोना के सोना हमारा चोली में भुलाइल बा। नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा, मन घबराइल बा। नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा, सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा। नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा, मन घबराइल बा। नक छेदे आइल बाटे मन घबराइल बा। सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल बा, सोना के सोना हमारा धोरी में भुलाइल